सा, जय बाबा री सा, जय श्री कृष्णा और खमा घणी हुकम सा। आप देख रिया हो टीपणो मारवाड़ रो चैनल। म्हारो नाम है धनराज गर्ग और मैं लेन आयो हूँ आज आपरे वास्ते टीपणा री हर प्रकार री जानकारी, जका में आज रो आपां किण सब्जेक्ट माथे आपां बात करांला, वो आज रो आपणो विषय है, क्योंकि भारत में किसान लोग ज्यादा रिया करे और किसान लोगां रे खेती रो काम मेन काम है। राजस्थान में तो बहुत ज्यादा किसान, रिपिया मूं 80 पया किसान है, बाकी 20 पया दूजोड़ा धंधा वगैरह करे। तो किसान खेती रे हाथे हाथे बेणे जको गायां भैंयां जो भी है, दूध वास्ते या खात वास्ते जानवर भी हाथे राखे। तो बात कई बार अठे आन अड़े कि भाई, म्हां लोगां ने पूछे कि भाई, गाय लेवां तो किया बार री लेणी, कांई तिथ वेणो चाहिए, बीरे बारे में मुहूर्त बताओ महाराज। और भैं लेणी तो ही म्हाने पूछे कि भाई, मुहूर्त बताओ महाराज। और मान लो जैसे बकरी लेणी हुवे तो भी है नी, म्हाने मुहूर्त पूछ्या करे। तो टीपणा में ओ एक ज्योतिष शास्त्र है, इस शास्त्र में हर प्रकार री जानकारी, 16 संस्कार है, जन्म हूँ लेन मरण तक पूरा संस्कारां रो एक एक चीज रो विवरण दिया करे। तो इर बारे में मैं आपने आज देखो इर में बाकी तो घणी चीजां, लेकिन मैं नया नया ज्यों ज्यों मैं वीडियो बनाऊंला और वीडियो में आपने जानकारी दूंला। आज री जानकारी विशेष रूप हूँ धेनु किया करे गाय ने, और बाकी दुधारू पशु जका रो कांई कांई मुहूर्त होणो चाहिए, कीकर कांई बे लेणा है, कद कद लेणा है, बिण साबां रो बारे में ओ एक विवरण है। तो देखो, सबसे पहली तो एक तो तिथा काम आवे, एक वार काम आवे और एक नक्षत्र काम आवे। बीरे अलावा पिचक वगैरह जो भी है, बेणो भी आपां ने थोड़ो ध्यान राखणो पड़े। पिचका में वैसे लेण देण कर सकां, पण किया पिचका में करणो और किया में नी करणो। तो अबे सबऊं पहले देखो, सीधो सेठ आपने पहले पोत में थाने ई वार में लेन हालूं। देखो, एक ज्योतिष रो एक बहुत बढ़िया दोहा लिख्योड़ो है, वो लिख्योड़ो है शकुन, नवमी, चौदस, चौथ, चौपाया, यानी चार पग रो अगर जानवर आपां ने लेणो है, तो नवमी, चौदस, चौथ और चौपाया, वार मंगल हानिकारक पाया। यानी जके दिन आपां ने कोई मान लो जानवर लेणो है, तो बी दिन एक तो चौथ नी वेणी, नम नी वेणी और चौदस नी वेणी, यानी चौथ, नम और चौदस। एनो कोई मतलब है कि चौथ, नम, चौदस ए रिक्ता तिथि विया करे। ज्यों आपणे खाली जैसे तिथ गिणां नी, तो बीर में ए एक तो नम आया करे, एक चौदस आया करे, ने एक चौथ आया करे। ए खाली तिथां है। तो एण में अगर आपां कोई जानवर लेवां कोई प्रकार रो, तो बीर में आपणे वो फल लाभ रे पाया नी रहे। अच्छा, बीर में अगर ए तो तिथां है, बीरे अलावा मंगलवार अगर वे, तो हरगिज कदे भी ध्यान राखणो है कि मंगलवार रे दिन गाय, भैंस, बकरी, ऊंट, घोड़ा या कोई भी चीज ये मंगलवार रे दिन हानिकारक हुया करे। ए तो ध्यान राखणो है कि चौदस, नम न चौथ नी वेणी, पण मंगलवार भी अगर बी दिन है तो भी बी दिन नी लेणो। तो अबे आ चीज तो आयगी, ए चीजां नी वेणी। बीरे अलावा देखो, अबे इर में ये लिख्यो है, अगर आपने गाय लेणी या बेचणी है, देखो इमें यूं नी है कि खाली आपां लेवण वास्ते गाय रो मुहूर्त, अगर बेचणी भी है तो बीरो भी है जको मुहूर्त व्हिया करे। और देखो, दुधारू पशु लेना और बेचना शुभ है। गाय रे वास्ते लिख्यो है, आ देखो धेनु गाय, अश्विनी नक्षत्र वेणो, 27 तरह रा नक्षत्र व्हिया करे। तो 27मो देख लो थाने, पहले पो तो अश्विनी नक्षत्र है। अगर अश्विनी नक्षत्र वे तो लेणी है, ए नक्षत्र बताऊं एण में आपां ने लेणी है। अश्विनी वे जणे बहुत बढ़िया, पुनर्वसु वे नक्षत्र जणे बहुत बढ़िया, पुख नक्षत्र, पुष्य नक्षत्र सब बढ़िया नक्षत्र व्हिया करे। जैसे रवि पुष्य ने गुरु पुष्य ने ए बहुत नक्षत्र महीना में एक बार आया करे। आपने याद वे तो बी टाइम मतलब नीवां रो, मकान रो, गृह प्रतिष्ठा रो, दुकाना रो मुहूर्त ओ इर में व्हिया करे। रवि पुष्य और गुरु पुष्य, यानी गुरुवार दिन पुख नक्षत्र आवे जणे गुरु पुष्य, रविवार ने आवे जणे रवि पुष्य। तो ओ पुख नक्षत्र दिन भी गाय लेवणी बहुत ही बढ़िया लाभदायक है। फिर बाद में हालो जणे हस्ता नक्षत्र। हस्ता नक्षत्र में गाय लेवां, ब्योई भी बहुत ही बढ़िया गाय रिया करे। विशाखा नक्षत्र अगर वे, विशाखा नक्षत्र भी बहुत ही बढ़िया गाय रे वास्ते। वैसे तो इने बिछोड़ो किया करे, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा नक्षत्र ने केवे बिछोड़ो, लेकिन विशाखा नक्षत्र है तो भी गाय रे वास्ते बहुत ही बढ़िया है। ज्येष्ठा नक्षत्र है, ए मूल नक्षत्र में आया करे, मूल, मघा, ज्येष्ठा, अश्विनी, रेवंती, तो ए ओ ज्येष्ठा नक्षत्र है, तो भी ज्येष्ठा नक्षत्र अगर वे तो भी गाय आपने बहुत ही लाभदायक रिया करे। पछे आवे धनिष्ठा, ओ धनिष्ठा नक्षत्र ओ पिचकां रो नक्षत्र है। धनिष्ठा आधा निकले फिर बाद में पिचक लाग्या करे, लेकिन पिचका में भी गाय लेवणी कोई खराब नी है, बहुत ही बढ़िया मानीजी है। एक पिचका रो मतलब वही है जैसे जको भी काम करें वो और बढ़िया करे। तो आपां ने गाय लेणी है तो और भी मान लो आपां ने गाय है घरे, मान लो बाद में भैंस भी आ सके, बकरियां भी आ सके और गाय आ सके। तो धनिष्ठा में आपां गाय ले सकां। फिर बाद में शतभिषा नक्षत्र, ओ भी कुंभ राशि रो शतभिषा नक्षत्र है। शतभिषा नक्षत्र में भी आप गाय लेवो, बहुत ही बढ़िया रेवे। ये सब गायां री बात है, ऊपरली बात, पछे भैं रे बारे में, बकरियां रे बारे में अलग बताऊं। पछे आगी रेवंती, और रेवंती है पिचका रो लास्ट नक्षत्र रिया करे। ये रेवंती में भी गाय लेवणी बहुत ही बढ़िया रिया करे, लाभदायक रिया करे। तो ए नक्षत्र में दुधारू पशु लेना और बेचना बहुत ही शुभ रहता है। ए नक्षत्र में अगर आपां लेवां तो बहुत ही बढ़िया, लाभदायक और शुभ रिया करे। अब इवे अलावा आ तो ही गाय रे वास्ते तथा अन्य चौपाया पशु, जैसे मान लो आपने भैंस लेणी है, बकरी लेणी है, मान लो घोड़ी है, घोड़ो है, या लड़ियां है, या ऊंट है, हाथी है, कोई भी मान लो अन्य चौपाया चार पग रो पशु लेवण वास्ते। अब देखो इर में कांई कांई बतायो है, पुनर्वसु, पुनर्वसु इमें भी है, पुनर्वसु इमें भी है। पुनर्वसु नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, ओ पूर्वा फाल्गुनी नक्षत्र, पूर्वाषाढ़ा नक्षत्र, पूर्वा भाद्रपद नक्षत्र, हस्ता नक्षत्र, हस्ता नक्षत्र इमें भी है, हस्ता नक्षत्र इमें भी है। हस्ता, पछे आएगो अनुराधा, पछे ज्येष्ठा, ज्येष्ठा इमें भी है, इमें भी है ज्येष्ठा, पछे आएगो मूल, पछे आएगो धनिष्ठा, धनिष्ठा इमें भी है, इमें भी है। पछे आएगो रेवंती, रेवंती इमें भी है, रेवंती इमें भी है। यानी ए निचला नक्षत्र है जको एण में आपां गाय रे अलावा जैसे भैंस है, बकरी है, पाडी है, या लड़ियां रो एवड़ है, या मान लो घोड़ो है, घोड़ी है, या हाथी है, ऊंट है, ए आपां जानवर लेवण वास्ते एमें लेवणो और बेचणो भी शुभ रिया करे। शर्त एक ही है, आपां ने एक ही चीज ध्यान राखणी है, ए तो नक्षत्र वेणा, ठीक है, पूरे पाटे वेणा, और बीरे बाद में चौथ, नम और चौदस तिथि नी वेणी। चांदणो पख वे जणा हेंगा ऊं बढ़िया रिया करे। मंगलवार कदे ही कोई प्रकार रो लेण देण आपणे गायां भैंयां री बात है, बाकी तो लेण देण कई चीजां आड़ी जका में फायदो भी करे, लेकिन वो मंगलवार है हानिकारक। और टीपणा रे बारे में लिख्योड़ो है, इण वास्ते आ मैं थाने बात बताई हूँ। एकमेव दैनिक चंद्र बल। अच्छा, चंद्रमा बीर बात उण टाइम बलवान वेणो चाहिजे, वो माने थां टीपणा में पूछ सको कि भाई मारी राशि में की राशि माथे किरे नाम लेणो चाहिजे, वो अठे ठा पड़ी। किरे नाम चंद्रमा उण टाइम बलवान रेवे और शुद्धि गणना इर माथे ध्यान रख और फिर बाद में केवा ने अपन किर हाथों खांचां सा, तो वो इर में मां बीर नाम चंद्रमा देखां उण टाइम बीर नाम बलवान है कि नी है। तो अगर आपने मान लो जैसे गाय है, भैंस है, बकरी है, घोड़ा है, घोड़ी है, ऊंट है, हाथी है, जो भी मान लो पाड़ी है, लेणा है, तो आपने ए चीजां रो ध्यान राखणो पड़ी। अगर आपरे समझ में आवे तो वो चंद्रमा है जको इर बारे में आप पतो कर लीजो, उठे कोई आपरे पंडित वे तो। और मान लो नी वे तो मारे इर में मैं नंबर दिया करूं, वे नंबर माथे मने फोन कर लीजो और मैं आपने बता दूं कि कई नाम माथे चंद्रमा बलवान है और किरे नाम ऊं मोरत वे सके। तो अपने टीपणा रे बारे में अगर नंबर देखणा है तो मारो यूट्यूब में तो चैनल भी है टीपणा रो, इरो नाम वो है चैनल रो के टीपणो मारवाड़ रो, टीपणो मारवाड़ रो। और मारो नंबर है 9414135021। ए नंबर में तुम मने फोन कर और आप मान लो ए नक्षत्र बारे में पूछ सको कि महाराज आ तो कोई बात है तो चौथ नम चौदस तो नी है, मंगलवार तो नी है, ए नक्षत्र मिले कि नी मिले। और फिर बाद में जको आप नाम बताओ, बीर नाम चंद्रमा बलवान है कि नी है, ए चीजां आपां पूरी क्लियर कर लां। जणा अपणे घरे आपां गाय, धीणो धापो आपां जको भी लेवां, गाय, बकरी, बळद वगैरह जो भी, तो वो आपां ने फायदो दे सके। एकर बड़े धनराज गर्ग री तरफ हूँ आप सगळा ने घणा न घणा राम राम सा। आज मैं आपने गाय, भैंस, बकरी इर बारे में लेवणे और बेचणे वास्ते मोरत री मैं आपने जानकारी दी हूँ। मारे कने टीपणा में लगभग हर प्रकार री जानकारियाँ उपलब्ध है। मैं रोजीना हर नयो वीडियो बनाऊँ, बीर माथे एक एक रोज रो मतलब सब्जेक्ट लेवां, बीर माथे आपने वीडियो बनावां और वीडियो बनान जानकारी देवांला। मारी कोशिश आ रहेला कि आपने घर बैठा ही कठी पंडित ने पूछणी जरूरत नी पड़ेला, आप घर बैठा ही सब चीजां आपरे हाथों देख सको। एक तो देखो यूट्यूब माथे अलग-अलग प्रकार रा पंडित अलग-अलग प्रकार रा वीडियो बनावे, तो आपां ने सब वीडियो माथे भरोसो भी कोनी रेवे। काई ठा कुण केड़ो काई बनावे, काई नी केड़ो बनावे। अच्छा, पंडित ने पूछां, पंडित काई बतावला। मैं आपने हाथों हाथ जानकारी आपरे हामी, अगर थान में कोई 8, 10, 5 ही पड़्योड़ो है, तो बा एक एक चीज मैं थाने यूं देख देख ने बताऊंला, ताकि आपने आराम हूँ समझ में आ जाई। और बीरे बारे में अगर नी समझ में आवे तो मने पूछजो, मैं थाने इरे बारे में क्या यूं नी, मने पूछजो महाराज आ कीकर वे, तो मैं बता देवां आपने कहा महाराज, इरे बारे में भाई यूं नी, आज यूं चीज वेला। तो इरे वास्ते आपने घर बैठा ही पूरी टीपणा री जानकारी मिल जावेला। और भी देखो एक बहुत हिंदुआं रे वास्ते बहुत महत्वपूर्ण चीजां है और आपां इने आपणे दैनिक रोजीना काम काज आवण वास्ते हर प्रकार का काम लेवां। जैसे देखो अब इमें लिखियोड़ो मशीनरी, मुकदमा नालिश अर्जी, धेनु गाय वास्ते, श्री राज मुहूर्त, जलाशय कूप खनन, चुनाव अभियान, शासकीय राज सेवा मुहूर्त, पद विशेष, शासक अधिकारी संपर्क, नवीन गृह प्रवेश, देव प्रतिष्ठा मुहूर्त, भूमि क्रय विक्रय व गृह निर्माण की, मतलब हर प्रकार की जानकारी पूरा टीपणा में, पाना में यही चीजां ही भरियोड़ी है। मतलब होळे संस्कारां में एक एक चीज आपरे अलग अलग छांट छांट भरियोड़ी है। तो आपने ज्यों ज्यों मतलब आपने वीडियो थाने बढ़िया लागे तो मने बताओ, ताकि मैं ज्यों ज्यों आपरे वास्ते नया वीडियो बनाऊं। और अगर वीडियो में कोई कठी कमी भी रह जाए, जैसे बोलना में, करना में, थाने समझना में नी आवे, तो भाई बारे में मने थां राय बताईजो, मैं आपने पाछी बीने सुधार कर और थोड़ो सही तरीका हूँ बणावां, सही तरीका हूँ कोशिश करां। तो अबे मैं लेऊँ आप सगळा हूँ इजाजत। एकर वळे धनराज गर्ग री तरफ हूँ आप सगळा ने घणा न घणा राम राम सा। आज आपरो दिन बहुत ही बढ़िया रवे, बहुत ही शुभ रवे, बहुत ही मंगलमय रवे सा। बाबा रामदेव जी री कृपा आप और आप